जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार, है ना। त संगवारी हो, आज जैसे कि मोर पति जी के ओकर जन्मदिन हवय, बर्थडे हवय, है ना। तो ऐसे तो मोला घुमाए बर ले जाना चाहिए, पर ओह मोला घुमाए बर ले जावत हे, है ना। अउ मैं फुल एंड फाइनल हो चुके हंव तैयार। कहाँ जी, आ ना, तहूँ ल देखा देथों कैसे तैयार होस, वो अब्बड़ टाइम में तैयार होय। कहाँ जी? आय? ये देख। काबर नरियावत जी? मैं नरियावत हंव नहीं, इतना प्यार से बुलात हंव, नरियावत हस कथस। तो संगवारी हो, आज बर्थडे हे मोर, तो बहुत झन भाई बहिनी मन ह मोला विश करिस हे, बहुत अच्छा लगिस हे। आप मन इतना ही मया दुलार देथो, बहुत बहुत धन्यवाद सबो भाई बहिनी मन ला। बोलना चाहता हूँ। बोलत जावत हो, बोलत जावत हो। अटक जाथे। सबो संगवारी मन ला धन्यवाद कि आप, तो आज हमन ह कहाँ जाने वाला हन? देखत हस, अपन ह ले जावत हे, अब मोला पूछथे कि कहाँ ले जावत हो, बोलथे। तो संगवारी हो, ये तो मोला भी नहीं पता, तो आप मन ला वहाँ जाए के बादे पता लगही। चलो, आप मन वीडियो में बने रहो। हाँ, चलो तो फिर चलथन, शाम होवत हे, कार कि अभी बजत हे 5 बज के 5 मिनट होवत हे, है ना? तो टाइम बहुत ज्यादा हो जी, घर में आना भी है, खाना भी बनाना है, है ना? हाँ, वरना कुट कुट ले ला, कुटाई पड़ही ला। चल जाओ, चल, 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 जल्दी चल, जल्दी चल। बस ना त गा, बस ना, अतकेच तैयार हो ना, कतिक ला तैयार होबे, टूरी जात हो जाबे, टूरी जात ए पार ले ओ पार होवत हस। अरे बर्थडे तो लगना चाहिए कि बर्थडे करके। तो दाढ़ी मेछा वाले मन ला काय जरूरत जी? जाबो देखही नहीं तो का मतलब यार? कौन देखही? नहीं मतलब मैं जावत हूँ साथ में। अरे ए देख, अतिक बड़ सिंदूर, अतिक बड़ मंगलसूत्र साथ में बोले। तोला ही बोलत हूँ, तहीं नहीं देखबे त का मतलब? अच्छा, मुही बोले। हाँ, तो दूसरा दूसरा समझ लेता था, मोला कौन देखही यार? मोर पर्स में नहीं धरत हूँ। बेटा बर्थडे हे तो मोर बर्थडे तेला खर्चा करना चाहिए संगवारी। देखो बर्थडे बॉय खर्चा करथे। ए है ना, ए खर्चा करे मतलब ए करके अपन पर्स जानबूझ के नहीं पकड़ाथे, मोला पता है। हर बार की तरह, हर बार के नाटक है। बर्थडे ही नहीं, हमेशा नहीं पकड़े अपन पर्स, काहे पैसा नहीं है। पर्स में रहिथे माल पानी, तेकरे कारण। मगर पैसा नहीं है जी, जगह नहीं धरे, वो पर्स खाली है। ऐसे में बर्थडे बहुत सा शॉपिंग करबे ना रे। चल ठीक है। अउ का का खिलाबे तेला बता मोला नहीं है। चल भाई के नहीं बता ना, का का खिलाबे? टाइम हुआ, चल। हमारे यहाँ संगवारी हो किस्सा थोड़ा उल्टा होथे। हमारे हस्बैंड नहीं खवा, वाइफ मन खवा। एकर हस्बैंड तो कोई चिल्ले रहो। नहीं मतलब एकर हस्बैंड मन नहीं खवाए, मोर वाइफ मोर हस्बैंड मन ह नहीं खवाए। एकर हस्बैंड मन नहीं खवाए। हस्बैंड है। एकर हस्बैंड, एकर हस्बैंड, एकर हस्बैंड मतलब मैं। गलत मत समझ संगवारी हो, मैं अपने आप ला बोलत हूँ। गलत कमेंट I त मत बोलो, फिर मोर बता दे। अपने बस ले जूता ल निकालबे, मोरो जूता ल निकाल ना, ए मोरो सैंडल ला। वाह बेटा। काली शादी करे हस त बीवी के सैंडल निकालना पड़ी मोर जान। ए देखो संगवारी हो, एकर जांच के बेरा में इसने एकर हवा में ना बहुत कमी रथे, खाली हवा भरई है जांच के समय, पहली नहीं भरा सके का? और कुछ? ठीक है जी। हाँ। गाड़ी मैं चलाऊँ, मैं चलाऊँ। वाह बेटा। परलोक नहीं जाना है मोला। हैं? परलोक नहीं जाना है। तो स्वर्ग में जाबो। अरे हो गए पोपट हमा के साथ में, सामने हो गए रेलवे क्रॉसिंग बंद है, तो अउ अभी हमन पहुंचे हन फाफाडी चौक, बस पहुंचे हन। अउ इतना लंबा लाइन लगे है ना गाड़ी के, आप मन एक बार व्यू दिखात हूँ, ठीक है। ये देखो संगवारी हो, पूरा जाम है। ओ पार जात तक ले कम से कम आधा एक घंटा समय लग जाही अतने दूर के बस पार करे में, इतना सारा गाड़ी है। एक पे हमें देखो कितना सुंदर सुंदर ड्रेस है, ले लो ले लो कपड़ा ले लो की के, और जेना चाहे। संगवारी हो, घुमाए वाला है, एला खुदे पता नहीं है कि एला कते वाले जगह में ले जाना है घुमाए बर करके, पूछ पूछ के लेकर जावत है। ऐसे कौन घुमाए बर लाथे ले बता तो। फाइनली अतना ढूंढा ढूंढा ढूंढे के बाद में ये मोला असली जगह में ले जाए। अभी कहाँ लाए बताए था, हनुमान। नाम पढ़, बैक कैमरा देखा, नाम दिखाऊँ ना, पर तो आदत ला बता रहे थे ना, पता नहीं है कि रास्ता कहाँ है कि क्या। नहीं, मैं जानते हूँ यही पास है करके, है ना? हाँ। लेकिन तबे पूछत पूछत ला है। जगह फाइनल में रहे हम कि यही पास है करके। हाँ। तो रुका रुका ला हमारे, आज हमारी तो बहुत टाइम हो गई से एकरे कारण है रे, घूमे के कारण है रे, घूमत घूमत आवो करके बोले ना, देखा नहीं बोले तो समझे, इसमें झगड़ा हो जाए, वो बता रहे थे। तो अभी हमन आहन श्री हनुमान मंदिर स्वर्गीय सेठ जी नरसिंह अग्रवाल बिलाईगढ़ वाले की प्रेरणा से, एकरे प्रेरणा से बने हवे बोलत हे वाले मंदिर हा। ये मंदिर बिल्कुल नया ही बने हे, एकदम मस्त है, बहुत अच्छा मंदिर है, नजारा अपन दिखाहूँ। तो आज के व्लॉगिंग यही करी, तैसे लागत का कि पटर पटर बोलत ही हा। कैसे है? चल। हाँ। चल, नारियल ले बर जावत हे अभी ओसे। चल ठीक। पहले तर सीधा। मोला बतावत जावत हे, भुलाए मत करके। कैसे जी? हर एक बार की तरह ना अपन गाड़ी के चाबी ला वही पे स्कूटी में लगा के भूल गए हवे। तो देखो गाड़ी में चाबी नहीं लगे हे। तो संगवारी हो देखो, ये गाड़ी के चाबी एकर हाथ में, मोला उतना दूर से दौड़ा देस और ऊपर से तेल फुल बनावा, अभी मैं पैर नहीं धो हूँ। संगवारी हो, मोटी देखो पैर धोए जात हे। मंदिर से पहले, जाए से पहले पैर धो लेना चाहिए। ये देख लो बाहर के नज़ारा। अभी हमन मंदिर के अंदर पहुंच चुके हन अउ ए तरफ ही अभी पूरा गार्डन मन हे, पर अभी गार्डन ला अभी नहीं दिखात हूँ। अभी फिलहाल मंदिर के दर्शन कर लेथन, ओकर बाद फिर घूमबो, ठीक है। पहले जो मंदिर है वो नया बने हे संगवारी हो मंदिर ह, अउ ये मंदिर है हनुमान मंदिर हरे, अउ एकर बाहर से कुछ ऐसे दिखथे हनुमान मंदिर ह। कका ला नमस्ते, के लंबू जी लमरा के घंटी त अमर डलिस। हम तो नानचुन इंसान हरन, नहीं अमरात, हम नहीं अमरन कैसे? अभी हमन पहुंच चुके हैं मंदिर के अंदर में। चलो अब अपन भगवान जी के दर्शन करात हूँ। तो सबसे पहले हमन हनुमान भगवान जी के दर्शन करथन, जो लाहन चढ़ाए के लिए, ओला चढ़ा लेथन। ऊपर कर दे। तो अभी तो मैं सिर्फ हनुमान भगवान जी के अउ कुछ कुछ अउ यहाँ भगवान हे ना, ओकर मन के मैं तो दर्शन कर डले हूँ। पर सबसे पहली मैं सोचे हूँ कि मैं दर्शन कर लेता हूँ अच्छा से, ओकर बाद में फिर आप मन ला पूरा मंदिर ला एक बार अच्छा से घुमा के दिखाऊँ करके। कैसे जी? सही सोचे ना? हैं? ये है ना, पब्लिक प्लेस में आथे ना, सठिया देथे, कुछ बोले नहीं। चल मैं दिखा। देखो जस्ट सामने में मिली है ना हनुमान भगवान जी की मूर्ति, जो सबसे पहली मूर्ति मिली हनुमान भगवान जी के है। ओकर बाद सेकंड में ये है, ये तरफ चलथन हमन हा। तो यहाँ पे है हमार माता रानी, जो बहुत ही सुंदर, बहुत ही अच्छा लगत है हमार माता रानी। हाँ, बोलो दुर्गा माता की जय। देखो ओकर जस्ट एक तरफ एक और मंदिर है। तो यहाँ पे जो पूरा ग्रह रथे ना, जैसे कि लिखाए भी है यहाँ पे, अपन देख सकते हो, गुरु, बुध, शुक्र, शनि, चंद्रमा, जितना भी है, राहु, केतु, है ना, सब यहाँ पे एक एक ठो ओकर मूर्ति मन बैठे हुए हैं। तो यहीं से आप मन लाइव दर्शन कर ले रहो। जे जे संगवारी मन यहाँ पे नहीं पहुँच पाहो मन, तो अउ मंदिर, तो ये वाले जो मंदिर है वहाँ पे है राम, सीता और लक्ष्मण के जोड़ी, जो बहुत ही सुंदर लगत है, अच्छा लगत है। और ये तरफ है शिव भगवान जी के शिवलिंग है और शायद माता पार्वती है, लक्ष्मी माता हरे। यहाँ पे मंदिर में तीन चार ठो मंदिर है, जेला आप मन ला मैं यहाँ दर्शन करा डले हूँ, हनुमान भगवान जी के और दुर्गा माता के और कुछ राहु केतु के और शिवलिंग के और राम सीता के, है ना। इतना सारा मंदिर है जेकर आप मन ला मैं दर्शन करा डले हूँ। तो अभी पूजा पाठ है, हाँ, तो एकदम साइड हो जाथे, देखना आथे एकदम, एकदम लइका से चुप है, सिधवा लइका के। क्यों रे? हाँ। ये हमारी मन में देखा ना। कल। रथ। रथ है? रथ है? रथ के मतलब पहिया। अच्छा। चल, ये वाले जो इतना बड़े चक्र जैसे जो पहिया दिखत हे ना संगवारी हो, वो हरे पुरी के, यहाँ पे लिखाए ला दिखा देत हूँ, पुरी के श्री जगन्नाथ भगवान जी के ओकर पवित्र पहिया के चक्का के स्थापित करे गे हे 10/7/2017 में बुधवार के दिन, है ना। अउ काफी बड़े ही वाले चक्का ह, पूरा मोबाइलेच म नहीं आवत हे। देखो धीरे धीरे करके आप मन ला पूरा दिखात हे ये चक्र ला। अउ ये जो चक्र है काफी मजबूत भी है, लकड़ी के हरे पूरा चक्र। तो एकर बारे म पति देव बताही, मोला नहीं पता है, बता। संगवारी हो, ये जो जगन्नाथ पुरी में जो रथ भगवान जगन्नाथ यात्रा निकलथे ना, ओकरे ही एक चक्का हरे समझ जाओ, वही में से एक पहिया के स्थापना करे गए हे मंदिर में। अच्छा। तो संगवारी हो, मंदिर के नज़ारा इतना अच्छा कि हमन इतना ज़्यादा फोटो, इतना ज़्यादा बेहतरीन आवत वीडियो कि का बताऊँ। टूरी मन ला देख के शर्मावत हे। तो संगवारी, हमन तो मंदिर के दर्शन कर ले हन और प्रसाद खाते ढोके का मुंह चगलावत रहिस हे, है ना? दर्शन आप मन ला एक बार पूरा ओवरव्यू दिखा देता हूँ गोल घूम के, है ना? ओवर? ओवरव्यू। ओवर कथे? बिल्कुल, ये अड़ही नहीं जान सकते। ये तो धीरे धीरे काबर बोलत हस? का होगे? एकदम धीरे धीरे बोलत हे। ये दादा। देखो संगवारी हो, ये हरे हनुमान मंदिर, जो अंदर के नज़ारा आप मन ला दिखा चुके हूँ। ये बाहर के नज़ारा हरे। तो ये देखो, बहुत ही खूबसूरत नज़ारा है। साइड में है गार्डन, के कर घास इतना हरा लगत ना, कोई मैं एमा का बोलथे, एडिटिंग वेडिटिंग करे नहीं हो भैया, नेचुरल कलर हरे पूरा है। देखा तो इतना सुंदर लोकेशन दिखत ना, पूरा नेचुरल। साथ में देखो, एक मंदिर के साथ साथ यहू खूबसूरत दिखे लग गए। तो संगवारी हो, वो तरफ भी गार्डन है और ये पूरा एरिया पूरा गार्डन से, पूरा हरा घास से पूरा भरे हुए है। तो मंदिर के दर्शन वर्शन भी कर डले हन। ओकर बाद अभी जाथन, पास में ही महादेव घाट पड़थे यहाँ से, मतलब कि महादेव, हटकेश्वर महादेव, हटकेश्वर महादेव भी बोलथे ना, महादेव घाट के भगवान हटकेश्वर महादेव भी बोलथे ना। हाँ, शायद। है ना, ये पता नहीं है ले। मतलब ये कंफर्म नाम पता नहीं है। और संगवारी इतना पास आ गए हैं। बीवी ह जोजवी थे, सेवे है, पति देखो जोजवा है। तो संगवारी हो, इतना पास आ गए हैं महादेव घाट के, तो महादेव घाट भी घूम लेते करके सोचा था। हाँ, तो चलो आप मन ला ना महादेव घाट के नज़ारा दिखाऊं। हाँ। ये वक्त तो शायद अभी सावन में बहुत अच्छा रथे। नहीं, मेला जैसे भराए रहिथे पूरा, एकदम मेला ही समझ जा। हाँ। और नहीं पता गाड़ी वाड़ी रखे के सुविधा होही नहीं, जाए के मन भी नहीं करत है, जाए के मन भी करत है। इतना पास होगा तो जाए के मन करत, लेकिन गाड़ी देख के ना मन नहीं लगत मतलब जाए के। गाड़ी रखे बर मिली कि नहीं मिली, ऐसे टाइप में। ए जी, मोर साड़ी अब्बड़ चमकत जी। ना? और सबके मोर मोबाइल के कमाल है बेटा। मोर मोबाइल हरे। संगवारी हो, ओकर मोबाइल नो हरे, ए मोर मोबाइल हरे, मैं बता देथों, झूठ बोलत हे। तो संगवारी हो, ये वाला वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। और देखो, आप मन से विदा ले बर मैं हला बोले हूँ, तो ये नहाए नहीं हों करके बहाना करके, मैं कैमरा में नहीं आऊँ करके बोलथे यार। मैं बने नहीं दिखत हों, मोला मत डाल दे। ये देखो। नहीं ना जी। अरे, कैमरा में अपन नहाए के जरूरत नहीं पड़े। हमला पड़थे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतने दूर तक रहिस हे और आगे की वीडियो आप मन ला नेक्स्ट पार्ट में देखे मिलही। तो वीडियो पसंद आ गए होही तो लाइक कर दो और कमेंट करके जरूर बताओ कि कैसे लगिस हे। अब एकर बाद महादेव घाट वाले हमन गए हैं ना, वहाँ के नज़ारा दिखाहूँ, है ना। तो लाइक कमेंट सब्सक्राइब फटाक से कर दो। तो जल्दी से मिलबो नया ब्लॉग के साथ में। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।